ब्रह्मदेवता भोय निवेदयामि ओम ब्रह्मदेवता भोय निवेदयामि ओम ब्रह्मदेवता भोय निवेदयामि सामगीतं शुभकरणं आमन्नं शिष्यादिन विद्याय ओम ब्रह्मदेवता भोय निवेदयामि मानसजलं ब्रह्मदेवता भोय निवेदयामि ताम्बूलं ब्रह्मदेवता भोय निवेदयामि एते गन्धो विश्वे ओम कुमारी मातृका एते गन्धो ओम कुमारी मातृका देवी भोय निवेदयामि एते सत्यं कुमारी मातृका देवी भोय निवेदयामि और कुमारी मातृका देवी भोय निवेदयामि आचमन कुमारी मातृका देवी भोय निवेदयामि ए संराष्ट्रंजन कुमारी मातृका देवी भोय निवेदयामि सामगीतं शुभकरणं आमन्नं शिष्यादिन विद्याय कुमारी मातृका देवी भोय निवेदयामि मानसजलं कुमारी मातृका देवी भोय निवेदयामि एते गन्धो विश्वं श्रीनारायण भोय निवेदयामि एते गन्धो विश्वे एते सिंहबाहुनाय निवेदयामि एते उत्पत्तं महाशक्ति त्रिशूलाय निवेदयामि एते गन्धो महाशक्ति त्रिशूलाय निवेदयामि एते गन्धो विश्व ओंकार भैरवाय निवेदयामि ये संगंधम ओम मा चंडिकाय निवेदयामि रूपदी भागं चंडिकाय निवेदयामि ये देवदर्शं तारा वै निवेदयामि लाइनेर बिल बाकी रखते নাই एते गन्धो पुष्पे ओम क्लीं क्लीं कालिकाय निवेदयामि एते गन्धो पुष्पे ओम श्री तारा वै निवेदयामि एते गन्धो ललिता त्रिपुरा सुंदरी माता भोय निवेदयामि एते गन्धो भुवनेश्वरी माता भोय निवेदयामि एते गन्धो भैरवी माता भोय निवेदयामि एते गन्धो पुष्पे ओम छिन्नमस्तकालिका वै निवेदयामि एते गन्धो धूमवती मातृका देवी भोय निवेदयामि एते गन्धो भगवती मातृका देवी भोय निवेदयामि एते गन्धो पुष्पे ओम मातंगी मातृका देवी भोय निवेदयामि एते गन्धो कमला मातृका देवी भोय निवेदयामि ओम सर्वमंगल मंगल्य शिवे सर्वत्र साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते सृष्टि स्मृति विनाशनाय शक्ति भूते सनातनी गुणाश्रय गुणमयी नारायणी नमस्ते एते गन्धो पुष्पं शिवं रत्न सिंहासनाय निवेदयामि एते गन्धो महाशासनाय निवेदयामि एते गन्धो महाशासनाय निवेदयामि एते गन्धो महाशक्ति त्रिशूलाय निवेदयामि एते गन्धो पुष्पे एते गन्धो महात्रिशूलाय निवेदयामि